संत सलामत सत सलामत ऐं मेज़बान इमरान सरकी नव महीना पहिरियां गॾे शहर में बेदर थान थान थी क़तल शहीद फ़रान सरकी जे वारसनि जो अॼु बि जारी आहे संदन ईद खां ॿ ॾियारा पहिरियां हिरासां करण सदन जेको सो शहीद फ़रहान सरकी जे वारसनि मथां कूड़ी एफ आई आर गणेसन थाणे ते कटी वई आहे अचो त वधीक ॻाल्हि ॿोल शहीद फ़रान सरकी जे वारसनि सां इन हवाले सां जो

अब मजा गांधार थी अब मजे घर मोटे भाती वे अब्बा अब मजा बचड़े के बाल भी न हुई अब मजे के नौ महीना शादी के थे आए अब मजे लावन जो लट्टा भी न चोरा अब्बा अदा जे को त नौ महीना थियान पुलिस कुछ भी न कहवा कुछ भी न भी के एतरी अन्या भी धमकी असा भाइन के जे जाडे वंजन ता मुकाम ते भाजी उनी ते मुकाम

ऐं अली महमद ओढो हिकु अब्दु रशीद मर्डर केस जो रुपोश न पर अलाए केतिरा मर्डर केस जा रुपोश अघड़ी असां में सरियाम घुमंदा फिरंदा वठनि था अली महम्मद ओढो कमाई जो ज़रियो पंहिंजो बणायूं बीठो आहे उन्हनि खे अठनि नवनि सालनि अली महम्मद ओढो असांजी ॻिची में लॻियल आहे हिन इलाइक़े अमुन त न ॾेई सघियो मज़ीद हिन इलाइक़े खे दहशतगर्दी जो गढ़ बणाए छॾियो अथई ऐं रशीद जो ख़ासि इहो दोस्त बि आहे अब्दु रशीद एफ आर में रुपोश थियल खून जी एफ आर में मर्डर केस में रुपोश आहे उहो अब्दुल रशीद हुन सां गॾु वेठो आहे ऐं हको नाक जो असां ते एफ आई आर करनि था असांखे कंहिं शइ जी ख़बरचार ई न आहे जेकॾहिं मोटर साइकिल थो किरनि था बि असांजे मथो आर करनि था जेकॾहिं दीवार में लॻनि था बि असांजे मथां एफ आई आर करनि था हको नाक असांखे टार्चर कंदा रहनि ख़ुदा असांजो इंसाफ़ु कयो